हाँ, ठीक, मोरध्वज के एक दू ठन गाना, अब्बड़ दिन पहिली वो बिलासपुर गे रहेंव रामायण में, तो गीत मन ला गाए रहेंव, तो रिकॉर्डिंग हो गे, बाद में पता चलिस, रिकॉर्डिंग में हमन ला पता चलिस कि रिकॉर्ड हो गे गीत ह। मोर पिताजी के मुंह ले सुने रहेंव, वो ह, भैया मन शांत होके सुनव गा कहानी। अउ मैं ओतको बर कहत रहेंव, सब्बो कथा ल एके दिन म नइ कहे सकंव। पिपरहट्ठा वाले हमर युवराज साहू जी बनाए रिहिसे, तो मन शिव पार्वती विवाह के कथा प्रसंग ल किहिस हे, अइसे कान म भनक पड़िस, तो उही जगह ल मैं ह एती ल कहे हंव, अइसे आय हंव। कथा शुरू हे, भगवान शंकर कहत हे, पार्वती सुनत हे। बहुत विचित्र बात हे कि पति देवता कथा कहे अउ पत्नी बाजू में बइठ के कथा सुने। अइसना अउ दृश्य दुनिया में कोनो जगह न सुने ल मिले, न देखे ल मिले। हव, लइका मन पूछिन सियनहा करा गा, कस बबा, गुरु ददा बाहर बाहर में अब्बड़ कथा कहिथे, त एक आध दिन घर म रहत होही त घर म कथा नइ कहत होही? त सियनहा मन कथे, घर म नइ कथा कहे बेटा, वो बाहिरे म सुनाथे, बाहिर ले सुना के आथे ना, तहन गुरुवाइन दाई ओला सुनाथे। हाँ? हमर पेटी तबला बाहिरे म बाजथे, घर म नइ बाजे, चुमचुम ले बंधाय रहिथे। हमन बाहिरे म सुनाथन, इहाँ ले जाथन, त ओमन हमन ला अदला बदला आय हो। त गुरु ददा घर म कथा नइ कहे बेटा, अइसे। त लइका मन फेर पूछिन, त गुरु ददा काबर नइ कहे? त कइसे कही त रे? गुरु ददा कहे पतरा हे, गुरुवाइन दाई कहे डायरेक्ट मुँह अखरा हे। त जेकर मुँह अखरा याद रही, तेन पतरा ल देखही का? नइ देखे। अइसे कहिथे गा, दिया तरी अंधियार। ठीक हे? तो सज्जनों, मैं कहत हंव, कम से कम मोला खुशी होथे कि गांव में जब रामायण उमायण होथे, तो गांव के महतारी मन मोला कथे, "तैं कतका बेर बइठत हस बेटा?" अइसे कहिथे त खुशी हो जाथे, कम से कम शब्द ल सुने बर, कम से कम तुंहर मन में भाव तो हे, अइसे मोला खुशी होथे। अउ कोनो काल के नवधा मंच में बइठे जाहूं कोनो दिन, त मोरो महतारी हे, मोर जन्मदात्री माता, जाए बर जाथे रामायण में, फेर एक आध कनी सुनथे त लुंगावत रहिथे। तो वो एको झन कहिथे, "वो कइसे नइ सुने?" तो वो सबो ल जानत हे। मैं ओसने कहिथंव, वो सबो ल जानत हंव। ओकरे करा ले त मैं पाए हंव। लखन श्री रामचंद्र की जय। तो सज्जनों, आज भगवान शंकर जी हे तेन हर माता पार्वती करा इही सब बात ल बताइस कि भगवान राम के जन्म के अनेकों कारण हे। ठीक, चैत महीना नवमी तिथि अंजोरी पाख, दिन मंगलवार, दिन के 12 बजे, अभिजीत नक्षत्र, राम जन्म घलो ले हे, अवतार घलो ले हे अउ प्रगट घलो होय हे। काबर तीनों शब्द लिखाय हे, सब झन जानत हव। भय प्रगट कृपाला। तो सर्वव्यापी हे भगवान, सब जगह निवास करथे, तेकर सेती प्रगट होय हे। बेटा रूप म आय हे, तेकर सेती जन्म लिखाय हे। अवतारी पुरुष हे, तेकर सेती अवतार लिखाय हे, जहां तक मैं समझत हंव। लीन मनुज अवतार। जन्म, जन्म काला कथे? त हमन माँ के कोख ले धरा धाम में आए हन, धरती माँ के कोरा में गुजर बसर करत हन। अब एक दिन इही धरती माँ के गोद में समा जाबो। त हमर मन के जन्म होय, त एक दिन मरन घलो होहीच हे। जब ले आदमी जन्म ले हे, आज तक मरते हे, है ना? सुख लगा के कहाँ जियत हे, रात दिन कलहरते हे। कोनो कान पीरा म मरते हे, कोनो दांत पीरा म मरते हे, कोनो गोड़ पीरा म मरते हे, कोनो हाथ पीरा में मरते हे, छाती पीरा म हफरते हे, पेट पीरा म कलहरते हे, जर बुखार पड़ते हे, रात दिन हफरते हे, कान ल खोधरते हे, पलानी सही ओदरते हे, मउहा सही झरते हे, होरा सही बरते हे। जब ले आदमी जनम ले हे, रात दिन मरते हे। हाँ? कोनो कम म मरत हे, कोनो जादा म मरत हे। आधा जुआ राम राम, संझा जुआ 100 ग्राम। हमर देश ह पहिली ऋषि प्रधान रहिस हे, ओकर बाद कृषि प्रधान होइस। अब ऋषि प्रधान हे, न कृषि प्रधान हे, अब शिशि प्रधान हे। मैं खाय ल बइठथंव, ततका बेर न भगवान करा बिनती बिनोय होत रहिथंव, लाइन गोल झन होवे भगवान, खात भर ले। 4-4 घंटा रामायण गायन अंजोर म, ओसने खा लेतेन अंजोर म। ठप ले लाइन गोल हो जाथे, का बिगाड़े हन भगवान, अइसे लागथे गा। त चिमनी बार के लाथे, त पहिली मोरे करा उही ल मड़ाथे। काबर शुरू म ही बइठथंव लाइन म, तेकर बाद एमन लमियाथे। तो शीशी, वो चिमनी देखथंव का के, उही शीशी के चिमनी भाई। वो शीशी ल देखथंव ना, तो धन्य हे तेरे शीशी ते ह। मैं धन्य हो गेंव तोर दर्शन करके। ते भरे रहे तभो, भरे रहे तभो बरत रहे, खलखल ले सिरा गे हे तभो बरत हे, ककरो घर अंधियार कर दे हे, जेकर घर अंजोर कर दे हे, तोरे अंजोर में हम खाथन। शीशी कुछ नहीं बोले, लेकिन बहुत कुछ बता देथे। माने शीशी बताथे मोला, मैं हंव, माने मोर चहेता घलो इहां। वो घर वाले भले कतको कहे का मैं नहीं पियंव कहिके, वो तो शीशी का करत हे? चिमनी बन के अंजोर करत तोर जिंदगी में। तो हमर देश हे ऋषि प्रधान, कृषि प्रधान नहीं, शीशी प्रधान। ठीक है, एक कप दारू नहीं, भलवा सही झूमत हे, भट्टी के चारों मुड़ा भौंरी सही घूमत हे, कुकुर सही लूट लूट, मिल गे घुट घुट, पी पी ते पुट पुट, गोठ ल तैं झन पूछ। लोग लइका तिड़ी बिड़ी पोट पोट मरत हे, दारू बिना पेट कर कोट कोट करत हे। काबर अइसन बैरी मन बोझा बन के जियत हे, उवत बुड़त पानी सही ढक ढक पियत हे, ढक ढक पियत हे, भक भक उछरत हे। नहीं पियंव, नहीं पियंव, महामाई खुसरत हे। माई पार डेरी गोठ, डेरी पार माई गोठ, ढेरा खाप रेंगथे। उंकर रेंगना ल देखबे ना तो हमला समझ में नहीं आय भाई, इही डहर आवत धन उही डहर जात। माई पार डेरी गोठ। हाँ, सर, तो हम देखे तेला बतावत हन। माई पार डेरी, अपन गांव में देखेन भाई, हम पाँव परत हन इहाँ, कन कन ला, आप सब ला। माई पार डेरी गोठ, डेरी पार माई गोठ, कहत कहत सब थक गे, दारू छोड़, दारू छोड़। कोन ओला पइसा देथे, कहाँ ले वो पा जाथे, दारू नहीं त गांजा सही पी के भकवा जाथे। फोकट के दम्बू झींक भाई नंदू, बाबा जी की बूटी प्राण लेके छूटी। हैं? हो गे? कोन ओला पइसा देथे, कहाँ ले वो पा जाथे, दारू नहीं त गांजा सही पी के भकवा जाथे। आँखी हवय बम लाल गुम खाए दिखत हे, गाल ह चपट गे, अउहाँ जउहाँ झिकत हे। के झन ल मुड़े हे, लाल आँखी घुरे हे, नशा म चूरे हे, बधिया सही बूड़े हे। भैंसा के भोरहा म भुसड़ी मन काटत हे, घुरवा ले निकली त बाहिर म बधिया मन चाटत हे। आए हे गोतियार भाई कहि कहि के मानत हे, अपनो मन सनाए हे भैया राम ला सानत हे। त दुनिया में मंदहा मन के महिमा अपार हे, सुनथे त मोला कहिथे तोर शायरी बेकार हे। हे हरे लखन श्री रामचंद्र की जय। अच्छा, ओसने मन करा ना, सियान मन कहिथे, ओकर करा काबर लागथो रे? वो पिए पाए हे, अइसे कहिथे, त शब्द ल मैं गुना भाग लगाथंव, व्याख्या करथंव, तेकर सेती पिए पाए हे, अइसे कहिथे, त वो कहाँ पाए हे? पिए भर हे, पाए। वो तो दूनों पार हैंडल में का कथे, साग भाजी धरिस, तेला गरुवा ल खवाए हे। नवा साइकिल उहू ल उही डहर हलाए हे। 900 के घड़ी उहू ल कोन मेर गिराए हे। अउ कइसे कहाथे तें, पिए पाए हे? पाए नहीं हे। हाँ, पाए होही त उही डहर अंधियारा में का हाथ पाए हे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। कलाकार मन के एक एक शैली का करबे, है ना? काबर कहने वाला एक, सुनने वाला अनेक। तो तीन तीन चार चार घंटा रामायण गाना है, तो अतका बेर ले कइसे बइठही सुनइया? ये हरे। तो मोरध्वज भैया मन शांत होके सुनव गा कहानी, मोरध्वज राजा जइसे कोनो नइ दानी, मोरध्वज राजा जइसे कोनो नइ दानी। भैया मन शांत होके, भैया मन शांत होके सुनव गा कहानी, मोरध्वज राजा जइसे कोनो नइ दानी, मोरध्वज राजा जइसे कोनो नइ दानी। एक दिन अर्जुन हर कहिथे, सुन तो कन्हैया ला। एक दिन अर्जुन हर कहिथे, सुन तो कन्हैया ला। राधा के मोहन अउ बलदाऊ जी के भैया ला। राधा के मोहन अउ बलदाऊ जी के भैया ला। मोर ले बढ़ के भक्त नइ तोर दुनिया मा, मोर ले बढ़ के भक्त नइ तोर दुनिया मा। पताल स्वर्ग लोक देख डारेंव भुइयां मा। पाताल स्वर्ग लोक देख डारेंव भुइयां मा। अर्जुन ला हो जथे गाड़ा भर गुमान गा। अर्जुन ला हो जाथे गाड़ा भर गुमान गा। एक ले सेक मोरो भक्त कथे भगवान गा। एक ले सेक मोर भक्त कथे भगवान गा। बात ला कभू नहीं टारेन, आज मोर भक्त, आज मोर भक्त ले अर्जुन तहूँ चल के देख ले। आज मोर भक्त ले अर्जुन तहूँ चल के देख ले। आज मोर भक्त तीरन तहूँ पासा फेंक ले। आज मोर भक्त तीरन तहूँ पासा फेंक ले। बात ला कभू नहीं टारेन, बात ला कभू नहीं टारेन, राजा अउ रानी, मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी, मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी। भैया मन शांत होगे, भैया मन शांत होगे, सुनव गा कहानी। मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी, मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी। कृष्ण भगवान कहिथे बात सुन ले वीर के। कृष्ण भगवान कहिथे बात सुन ले वीर के। एकलौता बेटा ला देबे दू फांकी चीर के। एकलौता बेटा ला देबे दू फांकी चीर के। आरा मा बेटा ला झन चिरिहव धीरे धीरे। आरा मा बेटा ला झन चिरिहव धीरे धीरे। एक बूंद आंसू घलो चीर के बेरा झन गिरे। एक बूंद आंसू घलो चीर के बेरा झन गिरे। बघवा भूखाए हावय खाही एक फांकी ला। बघवा भूखाए हावय खाही एक फांकी ला। रानी के हाथ मा रंधवाबे भाग बांकी ला। रानी के हाथ मा रंधवाबे भाग बांकी ला। बात ला कभू नहीं टारेन, बात ला कभू नहीं टारेन, राजा अउ रानी, मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी, मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी। भैया मन शांत होगे, भैया मन शांत होगे, सुनव कहानी। मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी, मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी। मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी, मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी, मोर ध्वज राजा जइसे कोनो नहीं दानी। अइसे अइसे परीक्षा होय हे ओ जमाना में। महान आत्मा मन बता, कोख के उपजाए संतान ला अपने हाथ में आरा में दू फांकी चीरना हे, एक फांकी ल बघवा ल खिलाना हे, एक फांकी ल काट के हाथे में पकाना हे। तेनो परीक्षा में पास होय हे, तब ओ में सुने जाथे, सुनाए जाथे। कोनो कोनो जगह प्रश्न पूछ देथे, राजा के नाम तो मोरध्वज, बेटा के नाम ताम्रध्वज, त रानी के नाम काय रहिस हे, अइसे घलो पूछ देथे कोनो कोनो जगह। त रानी के नाम रहिस हे महारानी पिंगला, मोरध्वज के अर्धांगिनी के नाम महारानी पिंगला, जइसे राजा हरिश्चंद्र महारानी तारामती। राजा मोरध्वज जी हे तेन जुबान दे दिस, अउ जुबान का, धनुष ले बाण निकल जथे, शरीर ले प्राण निकल जथे, अउ मुंह ले जुबान निकल जथे। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। आरा में काट के देबे कहिथे। आरा में काट के देबे कहिथे, बेटा ला दू चानी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। देके जुबान ओमन ला, आए हंव तोर तिरन मा। जुबान ओमन ला, आए हंव तोर तिरन मा। एकलौता बेटा के संग हा, छूट जाही आज के छन मा। एकलौता बेटा के संग हा, छूट जाही आज के छन मा। हम नइ रहिबो ए दुनिया मा। हम नइ रहिबो ए दुनिया मा, रहि जही अमर कहानी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। बघवा भूखाए हावय, खाही एक फांकी ला। बघवा भूखाए हावय, खाही एक फांकी ला। एक चानी ल रांधबे पथरा, कस करके छाती ला। एक चानी ल रांधबे पथरा, कस करके छाती ला। रहय परन झन रोबे गाबे। रहय परन झन रोबे गाबे, छूट जही कुल के निशानी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। आरा में काट के देबे कहिथे। आरा में काट के देबे कहिथे, बेटा ला दू चानी। सुन रानी, जोगी आए हमरो दुआरी। सुन रानी, कइसे बतावंव रानी राजा बेटा के मुड़ म रेंगावत प्यारा। कइसे बतावंव रानी राजा बेटा के मुड़ म रेंगावत प्यारा। कब आ जही कोन डेरौठी मा, सुख दुख गरीबी अउ गौंटी मा। कब आ जही कोन डेरौठी मा, सुख दुख गरीबी अउ गौंटी मा। मैं तो पास परे सदा बारा, चल बेटा के मुड़ म आरा। कइसे बतावंव रानी राजा बेटा के मुड़ म रेंगावत आरा। कइसे बतावंव रानी राजा बेटा के मुड़ म रेंगावत आरा। जोगी के कहना एको बूंद आंसू गिरे झन चीरे के बेरा। जोगी के कहना एको बूंद आंसू गिरे झन चीरे के बेरा। आरा गड़े लहू धार चले हिरदय म बड़ोरा गरेरा। आरा गड़े लहू धार चले हिरदय म बड़ोरा गरेरा। बिजली बन बेटा बुतागे, प्रण के खाती आज कटाबे। बिजली बन बेटा बुतागे, प्रण के खातिर आज कटागे। कब कोरा म आबे दुबारा, चल बेटा के मुड़ म आरा। कइसे बतावंव रानी राजा बेटा के मुड़ म रेंगावत आरा। कइसे बतावंव रानी राजा बेटा के मुड़ म रेंगावत आरा। ओ, प्राण रहे का जुबान रहे, सब ऊपर वाले के इच्छा। प्राण रहे का जुबान रहे, सब ऊपर वाले की इच्छा। लीलत ना उगलत बने, होगे सांप छुछू कस किस्सा। लीलत ना उगलत बने, होगे सांप छुछू कस किस्सा। बिजली बन बेटा बुताबे, प्रण के खाती आज कटाबे। बिजली बन बेटा बुताबे, प्रण के खातिर आज कटाबे। बघवा डेरी अंग ल खाही, जेवनी भाग रानी पकाही। बघवा डेरी अंग ल खाही, जेवनी भाग रानी पकाही। नेवता हमरो होही झारा, चल बेटा के मुड़ म आरा। कइसे बतावंव रानी राजा बेटा के मुड़ म रेंगावत आरा। कइसे बतावंव रानी राजा बेटा के मुड़ म रेंगावत आरा। मुड़ म रेंगावत आरा। मुड़ म रेंगावत आरा। मुड़ म रेंगावत आरा। प्रेम से बोल भक्त और भगवान की। जय। नाम अइसे जिनिस हे, जेने नाम ला काल घलो ह नइ खा सकय। हिरण्यकश्यप हिरणाक्ष निकल गे दुनिया ले, जेन बलवान मन ला काल ह अपन गाल म दबा दिस। महिषासुर निकल गे दुनिया ले, जतका ताकतवर हिरण्यकश्यप हिरणाक्ष मन रिहिस, ओतका ताकतवर तो रावणो नइ रिहिस। काल ह अतका बड़े-बड़े बलवान ल अपन गाल में दबा दिस, लेकिन नाम ल ओह नइ दबा सकिस। नाम आज तक के ओकर अमर हे। दुर्गा माता, महिषासुर, त दुर्गा भर के पूजा होथे, महिषासुर तो घलो रहिथे, ओमे नइ रहय गा, ओकर भैंसा घलो रहिथे। अइसे करे रहिथे दुर्गा माता, तो वो अइसे करे रहिथे। त दुर्गा भर के पूजा नइ होय, महिषासुर के घलो पूजा होथे। काबर महिषासुर के नाम माता जी के नाम म शामिल हे, महिषासुर मर्दिनी। त नाम अमर हे अउ नाम बर दुनिया मरथे। ए बात ल कभू-कभू महूं मंच म बोलथंव कि दुनिया मोर नाम ल भले झन जाने, लेकिन मोर टोनाटार के नाम ल पूरा हिंदुस्तान जाने। काबर टोनाटार ह हमर जन्म भूमि, उहां धुर्रा खुदकी म खेल के छोटे ले बड़े बाढ़े हन। त नाम होना चाहिए, नाम ह, गांव के नाम ह कभी बदनाम नहीं होना चाहिए। तो सज्जनों, कभू कभू माता राम मन के ऊपर गारी गल्लल घलो सुनथंव गा, तो ना, कोन हमर सेनहारा के सेना ले गे, उंका ना हा बुता जतिस कहिथे, कइसे बुता जही? चिमनी उमनी ह बुताही, कंडील ह बुताही, नाम हा। काल नहीं दबा सके नाम ला। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। बात मानो न मानो खुशी आपकी, हम मुसाफिर हैं कल अपने घर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। तो धर्म ला अग्नि नहीं जला सके, नाम ल काल नहीं खा सके। पुत्र न अबला जनि सके, यश न समुद्र समाय, धर्म अग्नि में नहीं जले, तो नाम काल नहीं खाय। ओकर प्रश्न भी हे। का नहीं पावक जारि सक, आगी काला नहीं जला सके। का न समुद्र समाय, त समुद्र म का नहीं समावे? दुनिया भर के पानी तो ओमा समा जथे, त का नहीं समावे समुद्र म? त नाम ह नहीं समावे। समुद्र के ओ पार निकल जथे नाम ह। अब हम इहां पहली बार आए हन, अब रस्ता ल कतको बार आए गए हन, वो अलग बात। मैं मोटरसाइकिल में उहां श्यामनगर हरदी तक के गए हंव, उड़ीसा तक के मैं मोटरसाइकिल में गए हंव, उड़ीसा गए हंव मोटरसाइकिल में। लेकिन ये दे आज तो हो सकथे हमर आए के पहिली हमर नाम हा इहां रिहिस होही, नहीं रिहिस होही, टोनाटार के नाम हा। टोनाटार वाले ल बलातेन का जी, अइसे चर्चा चलिस होही ना, त दिन तिथि तारीख बंधाय। हाँ? तो जेन जगह हम नहीं पहुंचे हन, तेन जगह हमर गांव के नाम हा पहुंच गए। अर्थात नाम हा समुद्र में नहीं समावे। कीर्ति, यश, प्रसिद्धि, ये नहीं समावे। का नहीं पावक जारि सकै, का न समुद्र समाय, का न करै अबला प्रबल, तो काल काह नहीं खाय। ये प्रश्न हे, तो ओकर उत्तर दिए जाथे। पुत्र न अबला जनि सकै, यश नहीं सिंधु समाय। धर्म अग्नि में नहीं जले तो नाम काल नहीं खाय। पुनः एक बार परम पावन धाम बरबहरा के पावन भुइयां ला, आप सबके पावन चरणारविंद, गांव के डीह डोंगर, देवी देवता, विप्रजन और समस्त आयोजक बंधु, आप सबके मैं सत सत नमन करते हुए आरती ला जला दो। गुणगान दे, ज्ञान के वरदान दे, राम के गुणगान दे। वीणा वादनी मा मोला, वीणा वादनी मा मोला सुंदर सुरतान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। दे वरदान दे, राम के गुणगान दे, ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। वीणा वादनी मा मोला, वीणा वादनी मा मोला सुंदर सुरतान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। तरिया के होथे पार, नदिया नरवा के पार। तरिया के होथे पार, नदिया नरवा के पार। कइसे भला पावों पार, महिमा तोर हे अपार। कइसे भला पावों पार, महिमा तोर हे अपार। आए हन सरन मा तभो, आए हन सरन मा तभो, मैया मन मा ठान के। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। वीणा वादनी मा मोला, वीणा वादनी मा मोला सुंदर सुरतान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। टूटे फूटे राग रागनी ला आके जोड़ दे। टूटे फूटे राग रागनी ला आके जोड़ दे। साज अउ समाज भक्ति भाव मा चिभोर दे। साज अउ समाज भक्ति भाव मा चिभोर दे। कर लेबे उबार अंधा, कर लेबे उबार अंधकूप ले अज्ञान के। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। ज्ञान दे वरदान दे, राम के गुणगान दे। वीणा वादनी मा मोला, वीणा वादनी मा मोला सुंदर सुरतान दे। ज्ञान दे वरदान रामायण प्रभु जी तोरे सहारा। गावत हन रामायण प्रभु जी तोरे सहारा। गावत हन रामायण प्रभु जी तोरे सहारा। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। नैन दूजे बार। पाका फल जो गिर गए, बहुरी न लागे डार। लखन सिया रामचंद्र की जय। तोर नाम अमर कर दे गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर दे गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम, तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। पूजा करे पथरा के काबर बेरा पहाए बन मा। पूजा करे पथरा के काबर बेरा पहाए बन मा। पूजा करे पथरा के काबर बेरा पहाए बन। करे पथरा के काबर बेरा पहाए बन मा। बेरा पहाए बन मा गा भैया, बेरा पहाए बन मा। बेरा पहाए बन मा गा भैया, बेरा पहाए बन मा। ज्ञान कपाट खुले भैया, ज्ञान कपाट खुले भैया, झांकिन सत्य करम मा। तोर नाम, तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। चार गौटिया चलिन बरतिया आंसू भरे नैनन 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 मा। आंसू भरे नैनन मा गा भैया, आंसू भरे नैनन मा। आंसू भरे नैनन मा गा भैया, आंसू भरे नैनन मा। देखत रहिगे दुनिया भैया, देखत रहिगे दुनिया भैया, होली जरे सावन मा। तोर नाम, तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे भैया काया के तन मा, तोर नाम अमर कर दे गा भैया काया के तन मा। लखन सिया रामचंद्र की जय। सियनहिन अपन नाम ल बताए बर बताइस। अब वो सियनहिन के नाम रहिस हे हथियारिन बाई, अउ लइका लिख दिस हथियारिन बाई से, तो पैसा दे छोड़ दीजो। ये सब पुराना नाम हे अउ बहुत सुंदर नाम हे। तो हमर मेहत्तर यादव जी, हमर सौरभ अउ सदानंद के दादा श्री, नाती बूढ़ा मन के तरफ ले 50 रुपया, ओम प्रकाश पटेल अमेठी से 50 रुपया अउ लखन राम ध्रुव जी बरबहरा से, श्रीमती माता श्री सीताबाई ध्रुव अउ रामानंद ध्रुव, आप समस्त ध्रुव परिवार के तरफ ले 50 रुपया, ध्रुव परिवार टोनाटार के तरफ ले बहुत बहुत सत सत नमन। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। तुलसी बाई साहू, पुष्पा साहू, हेमलता, प्रेमिन, नूतम, मधु, समस्त साहू परिवार के तरफ ले 200 रुपया सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त साहू परिवार की जय। ये सत्संग ल बहुत बड़े पेड़ माने गे हे। कथा कहाँ होथे? पेड़ के छांव में। शंकर भगवान कहाँ बइठे रहिस हे? बर पेड़ के छांव में। आय त तुलाराम भैया ल कहात रहेंव, का ठन अइसे ऊपर हे। नहीं, अइसने रहिस हे। चल ठीक हे, अपन अपन गांव के व्यवस्था हे। छांव, भगवान शंकर छांव में बइठे, पार्वती छांव में बइठे। बर पेड़, बर पेड़ के विशेषता तो ठंड के दिन में वो गरम लागथे, गर्मी के दिन में ठंड लागथे। ये बर पेड़ के, ओकर छांव के विशेषता हे। माटी के घर होगे, वो कहूँ पटाव वाले होगे, खपरा वाले, अउ पटाव वाले होगे, वो माटी वाले होगे, हाँ, तो वो ठंड के दिन में दंदकथे अउ गर्मी के दिन में ठंड लागथे। अउ कुआं के पानी त गर्मी के दिन म मंझनिया नहा ले त ठंडा लागथे, अउ ठंड के दिन म मुंधरहा नहाबे त गरम लागथे। ये भगवान के देन हे। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान की जय। तो ये सत्संग ल बहुत बड़े पेड़ के छांव माने गे हे सत्संग ल। बर पेड़ के छांव में जाके बइठे भला लागथे। ओसने ढंग के सत्संग में आके बइठे लागथे। तो कइसे बइठना चाहिए? तो आसन लगा के बइठना चाहिए। कलाकार मन कइसे बइठे रहिथे? ये दे, भगवताचार्य महाराज मन ला देखबे ना, त एक घ बइठे तेन कहाँ टसमस होथे। 8 घंटा लोग कहिते रहिथे। एक आसन में बइठ के कथा कहना भी तपस्या हे, तो एक आसन में बइठ के कथा श्रवण करना भी तपस्या हे। जब दोनों पक्ष ह तपस्या हे, एती ह साज समाज हे, त नजर भर दिखत हे तेन ह संत समाज हे, ठीक हे? ये साज समाज, ओती ह संत समाज। जब दोनों पक्ष अपन अपन तपस्या करत हन, तो तपस्या के फल मिलही त नहीं मिलही? मिलही, बिल्कुल मिलही। ओ लइका कहात हे घर में, 11 बजे तो चलना हे गुरुजी, अइसे कहिके, वो देखे घड़ी लेता, है ना? 11 बज गे। हाँ, 11 बज के 6 मिनट हो गे, चल 12 बजे, 12 बजन दे। काबर भोजन घलो जरूरी हे। अउ जतका कतको झन ल अइसे लगत हे, खा पी के बइठे हो ये मन। जिस काम के लिए आए हो, उस काम को पहले आप संपन्न करो, उसके बाद फिर भोजन। पहले भजन, उसके बाद फिर भोजन। काबर दोनों जरूरी हे, भजन भी जरूरी हे, भोजन भी जरूरी हे। भजन करबो तो मन ल शक्ति मिलही, भोजन करबो तो तन ल शक्ति मिलही। भजन कब होही? जब तन म शक्ति रही, तब तो पेटी तबला बाजही। अब्बड़ थकासी लागथे मगा गावे बजावे तेमा। अउ कई झन काय कहिथे, "ओ बइठे बइठे गावत तेमा।" मैं होते तो गा देते, अइसे कहि देते, वो बजाए बर नहीं आवे। अइसे भाखा डाले बोलिया बहुत रहिथे गा। थोकन अउ चलन दे केहेन त नहीं चलिस भाई, एकदम टाइम टू टाइम हो किहिस हो, अच्छा कलाकार नहीं हे। अइसे माने आरोप प्रत्यारोप लगथे। भजन में कोई मात्रा नहीं हे, माने कतको बेर ले गावत रहा, 3 घंटा तो होइगे, हमन 8 बजे बइठे हन, 11 बज गे। तो 3 घंटा ल गातेच हवन हमन, लेकिन भोजन में ओतना नहीं हो सके, 3 घंटा ल खातेच हो मन, अइसे थोरे होही। प्राण छूट जाही गा। भजन में ओ के मात्रा लगे हे, अब वो भजन ह भोजन हो गे, त ओ के मात्रा कोन हरे? ओ होतिस त देखे रहते, ओ होतिस त देखे रहते, उही हरे ओ के मात्रा। अउ ओ, ओ कहत कहत आखिरी में नंगत अकन खा परिस, नंगत अकन खाइस तहाँ ले ओ, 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 अत नहीं के हे, ओ होतिस त देखे रहते, अब तोला देखे लागत हे। खाओ तो छको मत, बोलो तो बको मत, देखो तो तको मत, अउ चलो तो थको मत। एला पढ़त रहेन, सुने रहेन। सज्जनों, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। कोई नहीं है जिसका जग में, ओ, कोई नहीं है जिसका, उसका रक्षक दया निधान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। विश्वनाथ मम नाथ पुरारी, राम भजो सिया रामा। त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी, राम हो सिया रामा। चर अरु अचर नाग नर देवा, राम हो सिया रामा। सकल करहि पद पंकज सेवा, राम हो सिया रामा। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। सियावर रामचंद्र की जय। त छइहां में आके बइठे भर ला लागथे, त आसन लगा के बइठना चाहिए। आसन में आसन लगा के, काबर सुनाने वाला बर भी आसन बिछे हे, सुनने वाला बर घलो आसन बिछे हे। ए राम कथा के ठउर में इसने होथे। नाचा देखे ल जाथन त हमन कहाँ, जब नाचा देखे ल जाथन त खुद व्यवस्था करके जाथन। आयोजक मन कहाँ इसने देखइया मन बर इसने बिछाए रहिथे, नइ बिछाए रहय। लाख डेढ़ लाख के छत्तीसगढ़ी कार्यक्रम देखे ल जाथन, त वहाँ भी हम खुद व्यवस्था करके जाथन। लेकिन धन्य हे राम कथा के ठउर, धन्य हे सत्संग, जहाँ दोनों पक्ष बर व्यवस्था करे जाथे, व्यवस्थित करे जाथे। तो आसन में आसन लगा के बैठना चाहिए, मन चित बुद्धि लगा के कथा श्रवण करना चाहिए। मन लगा के सुनबो त रस मिलही, चित लगा के सुनबो त कथा जीवन में उतर जाही, बुद्धि लगा के सुनबो त कथा समझ में आही। जलेबी, दू झन आदमी मन जलेबी ले रहिन, जलेबी, जलेबी कहिथे रे, चल त लेके देखबो कइसने रहिथे जलेबी ह। लीन तहाँ ले, अब घुमा घुमा के देखत हे, एकदम अइंठाय अइंठाय दिखथे भाई ह। अब ओला टोरिस, खइस, खइस त रसा ह मुंह म होगे। रसा जब मुंह म होइस न, जे झन धरे रहय तेन कथे, "अरे बाप रे, एमा रसा घलो भीतरी में आ, ते ए रसा ल भीतरी में कइसे खुसरिस होही? रसा भीतरी में गिस कइसे होही?" तो खा डरिस तेन काय कथे, "वो इंजेक्शन म डाले हे, पहिली अइसे झींके हे, ओकर बाद एमा होबे हे, होब के डाले हे।" अइसे काय हो? अरे बुद्धि लगाओ ला, तब वो समझ में आही, कब खाबे तब। सज्जनों, शंकर भगवान के डेरी बाजू माता पार्वती बइठे हे। कथा कहने वाला भी सुंदर हे। कइसना सुंदर हे? सत्यम शिवम सुंदरम। सत्य ही शिव है, शिव ही सत्य है और शिव ही संसार में सबसे सुंदर है। 38 गुण 64 कला भगवान शंकर में विद्यमान हे, तेकर सेती सुंदर हे। तीन लोक ल बचाए बर जहर ल पी लिस, तेकर सेती सुंदर हे। कपूर कस गोरिया हे, तेकर सेती सुंदर हे। ओकर सुंदरता के हजारों कारण हे। का नाम हे बोला दादा? अच्छा, हाँ, ठीक। एक बार अउ पुनः हमर सियनहा पिता तुल्य मेहत्तर यादव के तरफ ले 10 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। फोटो में रखवा देना। माता पार्वती तो दुनिया में सबले सुंदर हे। काबर सुंदरता के बारे में हम सुने हन, सुंदर, बहुत सुंदर, अति सुंदर अउ सबले ज्यादा परम सुंदर। हाँ, माता पार्वती परम सुंदर हे, परम सुंदर आखिरी शब्द हे। अब ओकर सुंदरता के कारण का हे? त तीन लोक 14 भुवन के महतारी हो, हम सबके माय हो, तेकर सेती सुंदर हे। काबर माँ के बारे में एक ही शब्द बोले जाथे कि माँ शब्द भले छोटे शब्द हे, लेकिन माँ के महिमा सबले बड़े। मछली के म, आ के मात्रा, ऊपर में अम के मात्रा, माँ। शब्द छोटे हे, लेकिन उही शब्द के महिमा सबले बड़े हे। नीचे भी माँ शब्द हे सज्जनों, जहाँ तक मैं अंदाज लगात हूँ, अउ ऊपर भी माँ हे। नीचे धरती माँ हे, त ऊपर आस हे ना, माँ शब्द। ए माँ, ओ माँ, दो माँ, सब माँ माँ हे। का माँ अइसे के तू में। त माँ शब्द के महिमा हे, अउ माँ से सुंदर दुनिया में कोई नहीं हो सके। एक झन सियनहा कहे, बाप से दबका मिलथे, माँ से ममता मिलथे, दाई ल देखबे त भूख लागथे, ददा ल देखबे त दुख लागथे, अइसे वो अइसने चलती धर कहे। सज्जनों, धरती ल माँ माने गे हे, आसमां ला पिता माने गे हे। धरती मेरी माता, पिता आसमां। भले वो पिता हे, लेकिन माँ शब्द वहाँ भी लागू हे। त माता पार्वती भी सुंदर हे, बर पेड़ त वो सुंदर हे, डाली छाली फूल पत्ता सुंदर हे, अउ जेकर कथा शुरू होने वाला हे, वो सुंदर हे, अउ माता राम के भाव घलो ह सुंदर हे। यहाँ से आमंत्रण गे हे टोनाटार तक के 175 किलोमीटर। त ये तारीख के आके एक आध घंटा के राम कथा सुना देते गुरुजी, ये सुंदर भाव हे। अउ सुंदर भाव में ही आप सबके अतका दर्शन मिलत हे, 11:15 बजत हे रात। अगर सुंदर भाव नहीं रहितिस तो अतका जनसंख्या आप सबके दर्शन करे के हमला सौभाग्य नहीं मिलतिस। काबर कतको कहने वाला मन अइसनो कहिथे, आजकल कोन सुनथे रामायण ल, अइसने घलो कहिथे, त तुमन नहीं सुना तो बइठे दे मन। आजकल कोन सुनथे, अइसे कहिथे भाई, अउ उही कहइया नहीं सुनय। कई ठन गांव जाके बइठे रहिथन, चाय पानी पियत रहिथन, त कोनो कोनो मन जाके, "या, कतेक बेर चालू करहू गुरुजी?" अउ एती ल देखे रहिथे, तैयारी होय धन नहीं तेन ला। "कतेक बेर चालू करहू गुरुजी?" अइसे कहिथे। लेकिन लोग लइका मन सुत जही भाई, अत तेहा जागत हस। अउ ओकरे अता पता नहीं रहे, वो कहिथे देख रे। काबर मैं पूरा नजर घुमा के देखता हूँ, तो दिखबे नहीं करे वो आदमी। लखन श्री रामचंद्र की जय। काबर सबके नजर मोर ऊपर, मोर नजर सबके ऊपर। किस किस की नजर में देखें, हम सबकी नजर में रहते हैं। किस्मत ही ऐसी पाई है, हर वक्त सफर में रहते हैं। तो आज मैं अंदाज लगाए तो शुरू से लेके आखिरी तक सब सुंदर हे। राम कथा त उहू सुंदर हे, एमा कोई दू मत के बात नहीं हे। राम कथा सुंदर हे तभे आयोजन होथे, टेंट लगथे, पेंट लगथे, माइक लगथे, लाइट लगथे, सब लगथे। अब एमा श्रोता समाज काला देखथे तो कहइया के शैली कतका सुंदर हे, एला देखथे। ठीक, अउ इही ल देखे के, हमू मन तो तुंहरे ले, का कथे, हमू मन तो आदमी चन, अउ काय कथे बड़े बड़े वक्ता, तुंहरे हमन लइका अन भाई, ज्यादा पढ़े लिखे नहीं हन। ए शब्द बोले जाथे मन से, अतका बड़ मन से व्यास गद्दी से बोले जाथे। तो हमन तुंहर लइका चन, हमन बिरान थोरे नो हन। त ए सुंदर भाव हे। हमन तुंहरेच लइका अन। तो कथा सुनने वाला मन के भाव बनथे कि वो कथा कहइया ल झन देखय, त काला देखना चाहिए? वो कथा कइसना कहिथे, तेन ल देखना चाहिए। अउ कथा कहइया काला, ओह काला देखना चाहिए? तो कतेक झन बइठे हे, एला बाद में देखना चाहिए। कइसना कइसना मन बइठे हे, एला पहिली देखना चाहिए। तो जतका सुनथे तेने मन बइठे हो, एला देख के कथा कहिथे, कोन ह वक्ता ह। ठीक? हम मेला में, हाट बाजार में कहूँ ते तबला पेटी खोल के, रामायण खोल के बइठे, तो कोन सुनही? गोंदली के दूरी पूछही, कइसे लगा हे, सोखवा सोखवा दिखत हे। हैं? उहाँ तो हाट बाजार में अइसने नइ सुने। गाना के जगह में गाना होथे, खाना के जगह में खाना होथे। माता पार्वती बोलिस भगवान शंकर करा विश्वनाथ, तेकर बाद बोलिस प्राणनाथ। तो प्राणनाथ बर बोल देतिस त नइ बनतिस का? नहीं, विश्वनाथ के भी अर्थ हे अउ प्राणनाथ के भी अर्थ हे। विश्वनाथ माने अनेक के नाथ अउ प्राणनाथ माने मात्र एक के नाथ। तो अनेक के वजन ज्यादा होथे। एकरे सेती अंतर्राष्ट्रीय स्तर के विद्वान घलो पहिली सबके प्रणाम करथे, काबर आप सबके वजन ज्यादा हे। विश्वनाथ प्रभु, आप पहिली विश्व नाम संसार के नाथ हव, तेकर बाद मोर जइसे चरण कमल के दासी के प्राणनाथ हव। तो मोला राम कथा सुनाव महाराज। जेकर नाम ला रात दिन तुमन निचट लेवत रहिथव, कोन ओ हर जान लेथेंव जेकर सुध म रहिथव। जेकर नाम ला रात दिन तुमन निचट लेवत रहिथव, कोन ओ हर जान लेथेंव जेकर सुध म रहिथव। सुने बर गजब जीव तरसथे हो, सुने बर गजब जीव तरसथे, ओकर कथा सुना देते शंकर भोला मोर। सुन लेंव कथा गजब दिन होगे, सुन लेंव कथा गजब दिन होगे, गजब दिन होगे हो शंकर भोला मोर। सुन लेंव कथा गजब दिन होगे, गजब दिन होगे हो शंकर भोला मोर। सुन लेंव कथा गजब दिन होगे। उमा के गोठ ल सुन के शंकर ढारिस हे मुस्कान। शुरू करत हंव सुनबे उमा तैं निचट देके ध्यान। उमा के गोठ ल सुन के शंकर ढारिस हे मुस्कान। शुरू करत हंव सुनबे उमा तैं निचट देके ध्यान। ये दुनिया के ओ पालन करता हो, ये दुनिया के ओ पालन करता, दुख हरैया हवय राम रमैया मोर। कह लेंव कथा गजब दिन होगे, कह लेंव कथा गजब दिन होगे, गजब दिन होगे हो शंकर भोला मोर। सुन लेंव कथा गजब दिन होगे, गजब दिन होगे हो शंकर भोला मोर। सुन लेंव कथा गजब दिन होगे, सुन लेंव कथा गजब दिन होगे, सुन लेंव कथा गजब दिन होगे। इतना सुंदर निवेदन, तेकर भाव निकालिन सियान मन ह। जेन सुनथे, कथा सुनथे, त अपन आप ला छोटे बना के सुनथे, एकर सेती नीचे में बइठ के सुनथे। अउ सुन ले रतेन, अउ सुन ले रतेन, ए भाव रथे। ठीक? अउ जहां तक मैं अंदाज लगात हंव, हमन पहिली छोटे बन के मंच ले सबके प्रणाम करथन, तो सब झन हमला बड़े बन के आशीर्वाद देथव। तो अतका झन के आशीर्वाद जब हमला मिलही, तो हमर कद भी बढ़ही, हमर पद भी बढ़ही, हमर भजन भी बढ़ही, हमर वजन भी बढ़ही। अतका झन के आशीर्वाद मिलही त नइ बढ़ही हमर का? बढ़ोतरी होना ही होना हे। अब लेवल बदल जथे, स्तर बदल जथे। हम छोटे बन के पांव पर रहिथन, तेन बड़े बन के कथा कहिथन, बड़े बन के जेन आशीर्वाद दे रहिथव, तेन सियान मन सब छोटे बन के कथा श्रवण करथव। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। प्रश्न प्रश्न में अंतर है। भरद्वाज जी महात्मा के प्रश्न और माता पार्वती जी के प्रश्न, ये दोनों प्रश्न ला प्रथम प्रश्न माने गिस। दूसर प्रश्न कोन हरे? तो जेमा पुरस्कार रखे रथे समिति ह, रानी कैकेयी के तीन नाम बताओ, सुपनखा के पेड़ी नाम बताओ, अंगद ह रावण के जेन बेटा ल मारिस लंका के घुसरतीच म, ओकर नाम बताओ, 551 रुपया इनाम। जेमा कुछ इनाम रखे जाथे, वो दूसरा नंबर के पुरस्कार, वो दूसरा नंबर के प्रश्न हे। तीसरा प्रश्न कोन हरे? न पुछइया ल कुछ मिले, न बतइया ल कुछ मिले, टाइम पास, फल्ली बादाम। चौथा प्रश्न कोन हरे? त पूछने वाला ह उत्तर ल जानत रथे, ओकर बाद भी अपन सामने वाले ल गिराना चाहथे कि राह त मैं पूछूं तेला जानही धन नहीं। एला सबसे निम्न श्रेणी के प्रश्न माने गे, अउ प्रश्नकर्ता ला ओकर ले अउ गे बीते माने गे हे। एक झन सियनहा मोला पूछय, तोर अब्बड़ नाम सुने हंव बाबू, तोर हारमोनिया कोन बजाथे तोर मंडली म? महिच बजाथंव सियनहा। गाना कोन गाथे? मैं खुद गाथंव। अउ व्याख्या कोन करथे? मैं करथंव। त राम ह कोन दिन जनम लिस? अइसे पूछिस ओ सियनहा मोला, राम कोन दिन जनम लिस? लेकिन ओकर पूछे के भाव ह अच्छा नइ रिहिस। त ओकर जनम कोन दिन होइस? अइसे किहिस न त मैं जान डरेंव, टेड़गा पूछत हे। त टेड़गा पूछत तेकर करा टेड़गे गोठियाथे, त सोझे आ जाथे। ये आइडिया हे। पसंद अपनी अपनी, ख्याल अपना अपना। त मैं कहेंव बात अइसे सियान, भगवान राम ह ना, जोंग के इतवार के दिन अइसे, काबर ओ दिन सबके छुट्टी रिहिस। ऑफिशियल जतका भी कर्मचारी अधिकारी रहिथे, वर्कर रहिथे, सबके छुट्टी रहिथे, खदनहा मन के घलो छुट्टी रहिथे, उही दिन पगार झोंकथे। त भगवान ह सोचिस, सब झन मोर दर्शन पा जाय कहिके। अब पथरा फोरे ल गे तेन कहाँ पाही, आन दिन जनम लुहूँ त। त इतवार के जनम लिस सियनहा, अइसे कहेंव ना, त ओ कथे, नहीं, सम्मार के जनम लिस कहाथे। ए मंगल के जनम लिस कहाथे। देख, सोझिया गे ना हो। काबर? रामायण म लिखाय हे, नवमी भौम वार मधु मासा, मंगलवार के भगवान जनम ले। अउ मंगल के ओकरे से जंगल नइ जाना चाहिए कहिथे, तेंदू पत्ता बर। तो आज उत्तर ल जाने के बाद दूसर करा उसने नहीं पूछना चाहिए, जिज्ञासु बन के पूछना चाहिए। माता पार्वती के भाव हे, भाव भरे श्रद्धा भरे। स्वयं भगवान शंकर विश्वास के स्वरूप हे और माता पार्वती जी हे साक्षात श्रद्धा के मूर्ति हे। अब कथा कहाँ होवत हे? जिहाँ श्रद्धा अउ विश्वास हे। भगवान के कथा के प्रति तुम्हर हृदय में सबके श्रद्धा हे। अब ये दे हमन आ गे नहीं हे, त अब हमर ऊपर विश्वास हे। हाँ, कोन मेर आए हो गुरुजी? त बताए त बिल्कुल छुरा पहुँच गेन कहिके। छुरा पहुँच गेन कहिके बताएन, ओकर बाद तहाँ तब ले पहुँच गेन। के किलोमीटर पड़ही छुरा ले? 15 किलोमीटर। नहीं आतेन त विश्वास डगमगा जातिस, आ गेन त विश्वास मजबूत हो। अउ विश्वास में दुनिया टिके हे। तोर ऊपर मोला विश्वास नहीं होही, मोर ऊपर तोला विश्वास नहीं होही, ते रिश्तेदारी ज्यादा दिन नहीं रहे। मरीज ला कहूँ डॉक्टर ऊपर विश्वास नहीं रही, त ओकर लगाए सूजी में काय विश्वास रही? को जनी ददा, अतेक दवा पानी तो खाए हंव, एकर काट करही धन नहीं, इहाँ तो असर करबे नहीं करे। एक झन पेट पीरा म मरत रहे कथे, बहुत व्याकुल, 5 मिनट वो पेट पीरा रहे, कुआं म कूद दंव धन आगी म कूद दंव, अतेक पन लगे ओला। एक दिन ओकर घर सगा आइस, तो सगा मन ला चाय पानी पियावत पियावत तो पेट पीरा कहिस, कहीं दवा जानथव त बताओ भाई मोला, 5 मिनट जइसे दरद हे, लेकिन बाय व्याकुल हो जाथंव। तो सगा कथे कि कापी पेन हे त ला, तो घर म कापी पेन नइ रहिसे, तो सिलहेट पेंसिल ला, तो सिलहेट दिस तेनो दतकेच बड़ कुटका, पेंसिल अतका बड़, अउ पेंसिल ला वो सिलहेट के कुटका ल दे दिस पेट पीरा वो सगा मन ला। तो सगा तेने ह दवा के नाम ला सिलहेट म लिख दिस, अउ सिलहेट म लिख के सिलहेट के कुटका ला पेट पीरा ल दे के कहिस, अच्छा चिक्कट पीस लेबे, अउ तीन खुराक 3 दिन ले कोन कोन पानी संग खाबे कहिस। अतका नहीं कहिस, ए दवा ए धर के मेडिकल स्टोर समझाबे, अउ इही ल देखाबे त दवा दिही, इही दवा। अइसे नहीं कहिस, फोरिया के गा। ओ सिलहेटे के कुटका म दवा के नाम ल लिख दिस, अउ लिख के उही ल कहि दिस, पेट पीरा ले, अच्छा चिक्कन पीस लेबे। अउ तीन खुराक गरम पानी म, कोन कोन पानी म संझा बिहने 3 दिन ले खाबे, चौथे दिन आबे। सगा मन के जाए के बाद का करे, पेट पीरा उही ल पीस डरिस सिलहेट के कुटका ला, अउ 3 दिन ले खाबे करिस। पक्का विश्वास में, हकीकत में ओला 1 रुपया के सूजी नइ लागिस, पेट पीरा माड़ गे, एला कथे विश्वास। त राम कथा कहाँ होथे? जहाँ श्रद्धा अउ विश्वास हे। त पार्वती श्रद्धा हे, भोलेनाथ विश्वास हे, एकरे सेती आठों काल 12 महीना वहाँ कथा होथे। अविनाशी अवघट दानी बर तरी बइठे हे, डेरी बाजू माता मोरे, सुघर दोनों हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारो दुख विपदा ल मोर हो, टारो दुख विपदा ल मोर। अविनाशी अवघट दानी बर तरी बइठे, डेरी बाजू माता मोरे, सुघर दुनों हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारो दुख विपदा हो, टारो दुख विपदा। विष्णु हे पालन करता, ब्रह्मा सिरजइया, रक्षा करइया भोला तैं। विष्णु हे पालन करता, ब्रह्मा सिरजइया, रक्षा करइया भोला तैं। सबके तन के दुख हरता, अन धन देवइया, पइयां परत हौं भोला मैं। सबके तन के दुख हरता, अन धन देवइया, पइयां परत हौं भोला मैं। अविनाशी अवघट दानी बर तरी बइठे हे, डेरी बाजू माता मोरे, सुघर दुनों हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारो दुख विपदा ल मोर हो, टारो दुख विपदा ल मोर। अविनाशी अवघट दानी बर तरी बइठे हे, डेरी बाजू माता मोरे, सुघर दुनों हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, टारो दुख विपदा ल मोर, टारो दुख विपदा ल मोर, टारो दुख विपदा ल मोर, टारो दुख विपदा ल मोर। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। जगत माता पार। तीन लोक 14 भुवन के। तुम त्रिभुवन गुरु वेद बखाना। वेद पुराण ह बताथे प्रभु, तुही मन तीन लोक 14 भुवन के गुरु हो। त गुरु के जगह स्थान म कोन बइठही? त जेकर में 38 गुण 64 कला रही, तेन ह गुरु के पद में आसीन होही। अउ गुरु महाराज, त जेन शिष्य के या सामने वाले के अंदर अउ बाहर के अंधकार ल हरथे, समस्त प्रकार के अंधकार ल, ओला गुरु महाराज कथे। अउ जेन ह मात्र चेला के धन ल हरथे, त ओला गुरु महाराज नइ कहय, ओला गरु महाराज कथे। देख, थोकेच कन अंतर हे। गुरु महाराज गंवा गे, आगे गरु महाराज ल जान के। जान के। गुरु बनाबे, प्यास बुताबे, पानी पीबे छान के। चलनी मा चांउर ह गंवाथे, सूपा बन तैं राख। जावय रे जन तोर तन बारा बाट। सुख दुख संग लगे हे जियत भर जस सावन के सलाफा। घाम छांव मरना जीना जस धंधा म घाटा मुनाफा। काम क्रोध मद लोभ ये चारों चोर बसे बिच बाट। जावय रे झन तोर तन बारा बाट। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। तुंहरे पूजा तीनों लोक में होथे प्रभु, चर अरु अचर सचराचर जगत आपके पूजा करथे। चर अरु अचर नाग नर देवा। अब वो शब्द ल पढ़ के मैं अंदाज लगाथंव, नाग माने पाताल लोक, नर माने मृत्यु लोक, देवा माने देवलोक, होगे तीन लोक। बता, इतना अगाध हे रामचरित मानस, गौर करबो तब पता चलही का लिखा हे। सरसरी तौर से देखना अलग बात हे, गौर करके देखना अलग बात हे। चर अरु अचर नाग नर देवा, सकल करहि पद पंकज सेवा। विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। जो मो पर प्रसन्न सुख राशि, जानिय मोहि सत्य निज दासी। ये शब्द के प्रयोग करे माता पार्वती ह, मोला अपन दासी समझत हो महाराज त। अउ ओकर महिमा कतका हे? उही ह दुनिया के जनम देने वाली हे, पालन करने वाली हे अउ संहार करने वाली हे। तेकर हृदय में कथा सुने के अतका सुंदर भाव हे, जेन ह दासी शब्द से अपन आप ला संबोधित करत हे। अउ संबोधित काय करत हे सज्जनों? भगवान शंकर जइसे पति देवता के चरण कमल में समर्पित करत हे, मैं तुंहर दासी हंव प्रभु, त मोला दासी समझ के मोर दोनों जनम के, सती जनम के अउ पार्वती जनम के, दोनों जनम के अंधकार ला दूर करव। भक्त भागीरथी बर गंगा प्रवाहित करे हव, त मोरो बर गंगा प्रवाहित करव ना। ओकर बर सुसरी गंगा प्रवाहित करे हव, त मोर बर रामायण गंगा प्रवाहित करव। इहू त आय त गंगा, रामायण गंगा नो हे। अउ जतका दिखत हव तुमन, तेमन काय हव? त तुही मन तो समाज गंगा हव। ओकरे सेती हमन कहिथन अपन गोड़वाना में, गंगा जोहार, समाज गंगा। अइसे ये गंगा हे, जेमा सबके तरन तारन होथे। मंडली वाले कलाकार मन कतको कमजोर गायन वादन प्रवचन करथे, लेकिन उद्घोषक मन से सदा सम्मान ही मिलथे। मंचस्थ मानस मंडली वाले संतों ने अपनी अमूल्य वाणी के द्वारा हम समस्त ग्रामवासियों को अपनी अमूल्य वाणी के द्वारा गायन वादन प्रवचन करके राम कथा रसपान कराए। और आने वाले भविष्य में यदि इस मंच को सजाने में कामयाब होते हैं दोस्तों, ऐसे है ना, माने अउ अवइया साल बर नेवता देथे, भले ओती ओकर गाना बजना कहीं रहे। ये सम्मानजनक ही मंच हे। अच्छा कलाकार ला भी सम्मान मिलथे, त नौसिखिया कलाकार ला घलो सम्मान ही मिलथे, वो मंच। तो सज्जनों, आज मोर दोनों जनम के प्रभु, मोर बर रामायण गंगा प्रवाहित करव। त भगवान शंकर कथे, भागीरथी के हिजगा करथस पार्वती तें ह। भागीरथी हा ब्रह्मा के तपस्या करे हे, गंगा के तपस्या करे हे, मोर तपस्या करे हे, तब गंगा ल पाए हे। तैं काय करे जेमा तोर बर रामायण गंगा प्रवाहित करहूं मैं? त पार्वती माता कथे, कस प्रभु, सती के रूप म रहे हंव त शरीर के बलिदान करे हंव, पार्वती के रूप म जनम लेके तुंहरे चरण कमल के ध्यान करे हंव, त ये जनम के ध्यान ल छोड़ दव, वो जनम के बलिदान ल ख्याल करव अउ मोला राम कथा सुनाव। तब भगवान शंकर कहिस कि हाँ, आज कथा सुनाहूं, आज तैं सुनबे कथा। कइसना सुनबे? तो सावधान होके सुन। कथा कहने वाला ला भी सावधान होना जरूरी हे अउ कथा सुनने वाला घलो सावधान होना जरूरी हे। जब तक मैं सावधान नहीं रहूं, तब तक न मोर एती बनय, न पेटी बनय। पेटी ल देखहूं त एती बिगड़ही, एती ल देखहूं त पेटी बिगड़ही। एकाग्रचित होना बहुत जरूरी हे। गीत ल याद करे बर नहीं लागे, वो तो कथा प्रसंग चलते रथे, चलते रथे, वो गीत मन आके उही म खपावा जाथे। पहिली मैं गीत ज्यादा गावत रहेंव, व्याख्या कम करत रहेंव। आज व्याख्या ज्यादा करत हंव, गीत कम गात हंव। पहिली गीत म चौपाई ल खापत रहेंव, अब चौपाई मोर पहिली उठथे, गीत उही म जाके खपाथे। काबर मोला महसूस होइस कि राम कथा हे तेन संगीत प्रधान नो हे, एह प्रवचन प्रधान हे। पांच झन तो बइठे हन, लेकिन व्याख्या के झन करत हे? पांचों झन? नहीं। गीत संगीत जब बजथे तो पांचों झन शामिल रथन, लेकिन व्याख्या चलथे तो एके झन कहिथे। अगर कोई के मंडली में नौ कलाकार हे तो आठ कलाकार तो संगीत संभालथे, लेकिन एके झन ह व्याख्या ल संभालथे। तो समझ में आथे, आठ कलाकार के वजन एक तरफ, तो एक कलाकार के वजन एक तरफ। अगर व्याख्या मजबूत रहिथे तो संगीत के कमजोरी घलो हर, हाँ, वो दब जाथे। लखन श्री रामचंद्र की जय। ये संगीत प्रधान नो हे, एह प्रवचन प्रधान हे। गीत ल कहाँ बढ़ाए सकबे तें? दू अंतरा के गीत हे तोर कर। हाँ, रिपीट भले कर सकथस ओला, वो अच्छा लागिस गीत ह, तो एक बार वो गीत ल सुनाया जाए। लेकिन दू अंतरा के पांच अंतरा गाए नहीं सके कोनो कलाकार गाते गावत। अउ टीका ल, ओ नींद पर जही सुनइया के। काबर कई झन कहिथे ना, वो अब्बड़ लमाथे वो, अइसे? अब्बड़ लमाथे, अब्बड़ घोरथे घलो कहिथे। तो मैं शब्द ल गुना भाग लगाथंव, मोला अब्बड़ घोरथे कहिथे। तो महीच भर घोरत हूँ। एला तो पूरा हिंदुस्तान घोरत हे। नहीं घोरत हे का? अब इहें के रामायण भैया कहाँ घुरे हे? कोनो ला दिखत नहीं हे। घुरनहा बानी। हमन घुरथन, एह नहीं घुरे। रामायण जस के तस माड़े हे। कई झन ल पूछबे, "तुम्हर इहाँ सम्मेलन होतिस का सियान?" तो सियानो कहि देथे तुरंत, "हाँ, होतिस बाबू, फेर 3 दिन होगे, हमर इहाँ के रामायण सिरा गे।" रामायण सिरा जाथे। सुनइया मन सिरा गे, गवइया बजइया तेनो मन सिरा गे, जस के तस सइघो के सइघो माड़े। लखन श्री रामचंद्र की जय। सावधान सुन सुमति सयानी, जनम एक दुई कहउँ बखानी। भगवान शंकर स्वयं अपन आप ला सावधान करे हे सज्जनों। माता पार्वती ल चेताए हे, तहूँ सावधान होके सुन, तब कथा में आनंद आही। ठीक? जब तक सावधान नहीं होवे, तब तक ये कथा में आनंद नहीं आवे पार्वती। अउ मैं जहाँ तक के राम कथा हे, तो राम कथा अपन मति अनुसार कहिहँव मैं। उद्घोषक मन से भी ये बात बोले गिस कि आप स्वेच्छा से प्रसंग उठा सकते हैं। अब ये बहुत सुंदर बात हे। काबर हमन मंडली वाले अन गा, जइसे सम्मेलन मंच में आथन ना, अब चार मंच अटेंड करना हे, तो जेन जतके गीत ले इहाँ गाथन ना, अब 45 मिनट गाना हे, इहाँ तो 4 घंटा हो जाही। अब जेन गीत ले इहाँ गाएन, उहीच गीत ले परसुनी म गाबो, उहीच गीत ले श्याम नगर हरदी म गाबो, उहीच ले सीधा गरियाबंद म गाबो। इहों बर नवा, उहों बर नवा, उहों बर नवा, हमर बर 10 साल उहीच ले हो। लखन श्री रामचंद्र की जय। त हमन अपन हिसाब से कहिथन, काबर ये शब्द भगवान शंकर के शब्द हे। जेहि विधि होई राम अवतारा। जेहि विधि होई राम अवतारा। सो सब कहिहउँ मति अनुसारा। सो सब कहिहउँ मति अनुसारा। जनम एक दुई कहउँ बखानी। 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 सावधान सुनो सुमति सयानी। सावधान सुनो सुमति सयानी। से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। श्रीमान योगेश साहू जी के तरफ ले 50 रुपया, धन सिंह भैया जी के तरफ ले 20। अब वंदना जरूरी हे, काबर वंदना करे के लागथे। जतका हमन मंडली वाले हन वंदना करथन, अब वो वंदना कइसे करना हे? त ये प्राइवेट मंच हे, इहाँ लाल हरी पीली बत्ती नहीं है। हरी बत्ती जलते ही कार्यक्रम आपको प्रारंभ करना है। जैसे पीली बत्ती जलेगी, 5 मिनट आपका शेष, और लाल बत्ती जलते ही चलना है अपना देश। अइसे कइसे नहीं, इहाँ कहाँ ओसना हे, नहीं हे। त अइसना मंच में 18 झन के वंदना करथंव। अब जिहाँ आधे घंटा के समय मिले हे, 12 मंडली हे, अब 12 बजे रात तक के सबला फाइनल करना हे, त उहाँ कहाँ 18 झन के वंदना करबे? बस लखन सिया रामचंद्र की जय शुरू, अइसे मोर ओसने चलथे। जेन ह समय के कीमत करथे ना, त दुनिया ह ओ कलाकार के कीमत करथे। जेन समय के कीमत नइ करे, त दुनिया घलो एक दिन ओकरो कीमत। एक झन टीकाकार, एक ठन मंडली का अच्छा जमीन, वंदना गीत ल बढ़िया शुरू ले चेत लगा गाथन हमन, काबर उही पाया हे, वो बढ़िया जम गे, हाँ त फेर जम गे, एती सब। अइसे आय हो, आदि भला तो अंत भला। अउ शुरू से कहूँ बिगड़ गे, हाँ त फेर आखिरी जात ले बिगड़ही तो बिल्कुल तय हे। अब वो मंडली गीत ह, वो शुरू को गीत ह, वंदना गीत ह, अच्छा जमिस, तो टीकाकार, व्याख्याकार के जी ह चटपिट चटपिट करत रहे, कतका बरी कर ताल परत मैं शुरू करहूँ अइसे। अउ जब ओकर पारी आइस ना, तो वो आँखी कान मूंद के घनियाबे करिस तो गजाननम, मैं जल्दी बोल परेंव, ये ओकर लेवरा ठा दिस जो। अउ जब वो आँखी खोलिस गा, तो ओकर आँखी को घारत ना लाल बत्ती बर गे रहे। व्याख्या नहीं करे सकिस, का करबे, है ना? नहीं, समय देख के गायन वादन करे के मोर के तात्पर्य ये है। समय समय को देख के जो जन गावे राग, मान बड़ाई वा मिले उपजे अति अनुराग। हमन ला का चाही कलाकार मन ला? हमी मन ला तो मान सम्मान चाही। काबर मान सम्मान चाही? त जेने डहर मान सम्मान जादा मिलथे, तेने डहर तो हमन जादा जाथन। मान सम्मान नहीं मिले, तेती जाबो नहीं करन, अउ दू चार ठन मंडली जवइया, तेनो हरक देथन, हाँ, ओती मत जा भाई। मान सम्मान ओती ठीक नहीं। सीधी सी बात, अउ सही बात तो कहीं भी कोई भी मंच में बोले जा सकता, ठीक है? मान सम्मान मिलथे तो अभिमान घलो होथे, मान सम्मान नहीं मिले तो अपमान भी महसूस होथे। कहाँ कहाँ यहाँ पर एक गिलास पानी बर नहीं पूछिस। अउ चारों शब्द इतना खतरनाक शब्द हे, मान, सम्मान, अपमान, अभिमान। ये चारों में खतरनाक शब्द शामिल हे। हमन बहुत खतरनाक मोड़ से गुजरथन। अब मान सम्मान कोन हरे बाबू, अइसे कोनो पूछत हे त मान सम्मान कोन हरे? ते दे बइठते साथ हमन सब सियान मन आके गुलाल लगइन हे, तेने ह सम्मान हे। अउ मान कोन हरे? वो जतका चघत तेन ह मान। हाँ। उही ताय मान सम्मान। उही ल बिहान भर गांव के मन गोठियाथे, अब्बड़ मान पहुंचे नो मने से, अब्बड़ मान पहुंचे, त सम्मान तो चाहिए, मान सम्मान चाहिए कलाकार। तो सज्जनों, आज हमन अपन हिसाब से कहिथन, सबके हिसाब से कहाँ के सकबो, रंधइया एके झन रहिथे, खवइया 15 झन रहिथे, त का 15 झन के हिसाब से रांधथे वो? नहीं, वो अपन ढंग से रांधथे, खवइया अपन ढंग से खाथे। नमक जादा खाथे ते नमक मांग लेथे, मिर्चा कम लागथे ते मिर्चा मांग लेथे, ठीक है? ये बात। अच्छा, अउ कभू कभू अइसनो होथे, सगा पहुना जादा दिखथे त मिर्चा जादा डार देथे, साग ह अइसे कम। ओसना मत करहू, पाँव परत हँव मैं। अउ अइसने कहि देंव मैं बात में। अउ सगा जादा हो गे, हैं? हाँ, त साग कम उठही, अइसे मिर्चा जादा डार। दार ह गाढ़ा हो गे, पसिया ल डार दे। दरगोटनी में घुमा दे, रेंगे रेंगे ला दे। हैं? अइसनो होथे ना। लखन श्री रामचंद्र की जय। सज्जनों, सावधान, जेहि प्रकार, जेहि विधि होई राम अवतारा, सो सब कहिहौं मति अनुसार। हजारों वक्ता के मुंह ले कथा ला आप सब श्रवण करे हव, एकर सेती आपके अनुभव जादा हे। मैं दुए ठन रामायण ला पढ़े हंव, मोर अनुभव ह दुए ठन हे। अउ जेने प्रसंग ल कहिथन अधिकतर, तेने प्रसंग ल कहिथन, अउ कहाँ जादा प्रसंग ल कहिथन। भरत चरित्र, अरे बाप रे, पाँव परंव मैं, ओकर चौपाई पढ़थंव एक ठन। राम ह भरत के चरित्र ल जानथे, लेकिन बखान नइ कर सकय, वो चौपाई के अर्थ हे। भरत महामहिमा सुन रानी, जानहि राम न सकहि बखानी। अब वो चौपाई ल मैं अंदाज लगात हंव, जब भगवान राम ह अपन छोटे भाई भरत के चरित्र ल जाने बर जानथे, लेकिन बखान करके नइ बता सकय, त हमन मंडली वाले मन भरत चरित्र ला काय बखान करके बता सकबो? ए भाव आ जाथे दिमाग में। त हमन सहूलियत सहूलियत प्रसंग ल उठाथन। अब वंदना, त भगवान शंकर वंदना करे हे, राम के वंदना। मैं 18 झन के वंदना करथंव कहे हे, भोलेनाथ एके झन के वंदना करे हे। फायदा या समय बहुत बचत होगे। राम के वंदना होगे माने चारों धाम के वंदना होगे। एक के वंदना होगे, अनेक के वंदना होगे। मैं दू लाइन में सबके पांव पर डरथंव। साधु संत के चरण लगूं, विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे भाई सबको सीताराम। होगे नमन भजन। नमो गुरु हे गणपति, नमो कवीश कपीश, सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ। होगे सबके पांव पर लगे। हे हरे, एक के वंदना माने अनेक के वंदना, राम के वंदना माने चारों धाम के वंदना। अब भगवान शंकर किहिस, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथंव निस दिन मैं माला जेकर नाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथंव निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। धन्य हे उमा हृदय के भक्ति भाव ला, होथे पापी पार भव ले जप के जेकर नाम ला। आज मैं सुनाहूँ महिमा उही दया धाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथंव निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। राम जनम के कारण अचरज अपार हे, थोर बहुत कहिहंव बुद्धि अनुसार हे। राम जनम के कारण अचरज अपार हे, थोर बहुत कहिहंव बुद्धि अनुसार हे। हो जा सावधान बइठ बुद्धि मन ल थाम के। ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के। जपत रथंव निस दिन मैं माला जेकर नाम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम के, ध्यान दे के सुन गौरी महिमा श्री राम। श्री राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। पुनः एक बार हमर आदरणीय सम्माननीय पिता तुल्य श्री मेहत्तर यादव जी के तरफ से 10 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम में समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त यादव परिवार की जय। प्रेम से बोल मोर मुकुट बंसी वाले की जय। आज भी हमर बरदिहा मन बजाथे गा, गरवा सोझवा बांसुरी, कृष्ण भगवान के हरे आड़ी बांसुरी। कृष्ण माने टेड़गा, बांके बिहारी माने टेड़गा बिहारी। तो ओकर नाम भर थोरे बांके बिहारी हे, ओकर बांसुरी घलो हे। हाँ, बांके बिहारी हे। खड़े रहिथे तभो टेड़गाच खड़े रहिथे कृष्ण भगवान ह, देखथे तभो टेड़गा, मुकुट घलो टेड़गा, चंदन घलो टेड़गा, सब टेड़गा। अउ लाठी धरत रहिस होही वो माने जाए, गरुवा हर के बताऊ टेड़गा। गांठ पर हा, अइसे लखन श्री रामचंद्र की जय। शंकर भगवान राम के वंदना करिस हे। अब जहां तक मैं समझता हूं सज्जनों, अगर संस्कृत जानत हन, ओकर अर्थ ल जानत हन, तब बोले में ज्यादा अच्छा हे। अउ जेकर अर्थ ही नहीं जानत हूं, अमर सिंह मन बोलिस ओ लाइन ला अच्छा लागिस हे, हाँ, तो ठीक हे, अच्छा लागिस हे। त ओकर अर्थ ल जान कम से कम, जब तक के अर्थ ल नहीं जानबे तब तक के तैं अर्थाय नहीं सकस। तो संस्कृत माने देव भाषा, हिंदी माने राष्ट्रभाषा, छत्तीसगढ़ी माने हमर मातृभाषा। मैं तो ये कहिथंव, संस्कृत नहीं आवत कोई बात नहीं है, हिंदी भी नहीं आवत कोई बात नहीं है, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ में तो रामायण गाना है बरबाहरा में। तो छत्तीसगढ़ी में वंदना कर देन भाई। तुंहर चरण मा माथ नवावंव राम लखन मैया सीता। भूल चूक झन होवय तुंहरेच गावत हंव गुण के गीता। तन झन कांपय जिभ डोलय मत शुद्ध रहय भाखा टीका। आस हे जीवन भर कीर्तन ले मुँह मत मोर रहय मीठा। थोरहे दे के बहुते परहूं बिगड़ी बना देते राम। दया दृष्टि मिल जातिस तब तर जातिस हाड़ा चाम। जम्मो जीव नामा के तोला सरेखा रथे, कभू महूं ला सरेख लेते। सरेख लेते। बड़ भागी हो जतेंव जीते जियत प्रभु एक नजर कहूं देख लेते। मैं पहली बहुत वंदना करंव इही छत्तीसगढ़ी में। अब लाइन आगे बोल दे। तोर भजन ला कतेक सुनावंव मैं हर बालक बरुआ आंव। बरुआ आंव। भूल चूक संवास लेबे मैं निरमा मोल एक सरुआ आंव। आठो घड़ी नहीं आधा घड़ी तोर नाम ला देवता लेवत हंव। लेवत हंव। आके लउहा सरेख ले मोला समाज म नेवता देवत हंव। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। भाव होना चाहिए, संस्कृत में वंदना कर भाव होना चाहिए, हिंदी में वंदना कर भाव होना चाहिए, भगवान खुश हो जाथे। भगवान ये नहीं देखे कि तोर करा इंस्ट्रूमेंट हे धन नहीं हे, वो बाजा हे धन नहीं, वो नहीं देखे भगवान। काला देखथे भगवान ह? ते कोन भाव से गावत हस बेटा मोर भजन ला, एला देखथे। का देही में ले गावत हस, कि कंठ से गावत हस, कि अंतरात्मा से गावत हस? तीन स्तर के गायन वादन होथे। ठीक, एक झन देही में ले गावत रहिथे, ऊपर छवा, हमर डहर नवधा रामायण होथे, त परायण पढ़इया, मंडली नइ रहय त परायण पढ़इया रहिथे, त एक आध झन ल फांद देथे, जा न रमा परायण पढ़बे रे, मंच खाली नहीं होना चाहिए। तो का करे, फांदा म पर के पढ़े बर परथे, फेर ओकर मन ह, हाँ, पढ़ते रहिथे, फेर देखते घलो रहिथे। नाथ शैल पर कविपति रही, अउ एक आध झन आवत धन नहीं मोर जगह में से। त वो इही में ले जपत, एक झन भक्त ये में ले जपथे, अउ एक भक्त अंतरात्मा से भजथे, तो अंतरात्मा से भजथे तेने ल मात्र भगवान जानथे, दुनिया नहीं जाने। काबर? अंतरात्मा से भजने वाला के न तो ओंठ डोलय, न ओकर जीभ डोलय, न मूड़ डोलय, न ओकर मुंह ले आवाज निकले। दुनिया का जाने, दुनिया देखही ततके किथे को फलाना ल देखे होगा, वो बइठे थे वो मेरा, अरे बइठे नहीं हे, भगवान ला, भगवान के भजन ला सुनावत हे। तेरा तुझको सौंपता प्रभु क्या लागत है मोर। तो अइसे करके भगवान शंकर जी हे तेन हर अमृत वाणी के द्वारा कथा प्रारंभ करिस। सज्जनों, इहू बात ल बोलथंव मैं हा। आज अइसे अइसे कलाकार हे हमर छत्तीसगढ़ में, जिकर एक एक शब्द सुने बर पूरा पब्लिक तरसत रथे। आज ओकर शैली के जगह जगह चर्चा चलथे, क्या कथा कहिथे भाई वो, क्या तबला वादन हे ओकर, क्या ओकर बांसुरी के तान हे, क्या ओकर बेंजो के टोन हे, क्या आर्गन के गमक हे, पेट के धमक हे, अइसे चर्चा चलथे। जब आज वर्तमान समय में कलयुगी कलाकार के शैली अतका सुंदर कहलाथे, तो भोलेनाथ भगवान शंकर के शैली कितना सुंदर कहलावत रहिस होही। ओकर तो दिव्य शैली हो। काबर? दिव्य आत्मा हे भगवान शंकर ह। भले ओकर कंठ म जहर हे, लेकिन ओकर आवाज म जहर नहीं हे, आवाज म अमृत हे। ये कथामृत हे, चरितामृत हे, लीलामृत हे। अउ इही ल वक्ता जब सुंदर शब्दावली के साथ कहिथे, तो वचनामृत हे, सुनने वाला जब सुनथे, तो श्रवणामृत हे। देख, कतका कन हो, अमृत ल हम आज तक नहीं देखे, 40 साल हो गे मोला रामायण गावत, 10 साल की उम्र से गावत हंव रामायण। तो भगवान इंस्ट्रूमेंट ल नहीं देखय, वाद्य यंत्र ल नहीं देखय, भगवान ह स्तर ल देखथे कि तैं ए मेर ले गावत हस कि कंठ से गावत हस कि अंतरात्मा से गावत हस। प्रथम स्थान एला मिले। एक कल्प के दशरथ कौशल्या मनु अउ शतरूपा हरे, जिकर कथा विस्तार में हे। एक कल्प के दशरथ कौशल्या कश्यप अउ अदिति हरे, जिकर कथा संक्षेप में हे। एक कल्प के रावण जय अउ विजय, एक कल्प के रावण जलंधर, एक कल्प के रावण प्रताप भानु, तीन कल्प हो गए। अउ एक कल्प के रावण स्वयं भगवान शंकर के दू झन गण मन हरे। जेन गण ल भगवान नारद जी तेन श्राप दे रहिसे, जाओ तुम दोनों निशाचर हो जाओ, ये मेरा श्राप है। ये दोनों झन गण मन, जेन नारद के बहुत खिल्ली उड़ाए रहिन हे, हंसी करे रहिन हे। जहां तक कि मैं समझता हूं सज्जनों, ककरो सकल सूरत ल देख के हंसना नहीं चाहिए। दुर्योधन गिर गे, भुइयां भोरहा म पानी म नहीं गिर गे, यज्ञ म गिरिसे, युधिष्ठिर यज्ञ करिस त ऐसा डेकोरेशन वहां सेट करे रहिसे इलेक्ट्रीशियन मन ह, पानी अस भुइयां ह दिखय, अउ भुइयां ह पानी अस दिखय। तो भुइयां होई के जय ले टोंटा भर पानी म गिर गे दुर्योधन ह। तो सतखंडा म द्रौपदी खड़े रहय, वो खलखला के हांस दिस। अउ सखी मन ल कहि दिस, सखी, मैं कभी कानों से सुनी थी, आज आंखों से देख रही हूं, क्या अंधे का बेटा। ओला हंसना नहीं रहिस गा, उही मत महाभारत होय, इही भारत हे। ककरो सकल सूरत ल देख के नहीं हंसना चाहिए। मैं अगर ककरो सकल ल देख के हंसत हंव, एक दिन मोर ऊपर ऐसी स्थिति आही कि दुनिया मोर सकल ल देख के हांसही। ठीक? काबर? ये सकल काकर बनाए हे? सकल ह दाई ददा के बनाए नोहय। दाई ददा त मात्र जनम देथे, करम ल भगवान देथे अउ चेहरा घलो ल भगवान बनाथे। सरस्वती ने स्वर दिया, गुरु ने दिया ज्ञान। मात पिता ने जन्म दिया तो रूप दिया भगवान। अगर चेहरा ल देख के हांसत हन तो हम चेहरा ल नहीं हांसत हन, वो चेहरा ल जेन बनाए हे भगवान के कारीगिरी ल हांसत हन। ये बहुत बड़े पाप हे, बहुत बड़े दोष हे सज्जनों। तो नारद के बहुत खिल्ली उड़ाए रहिसे, पहाड़ पर्वत अड्डा गड्ढा सब कुछ तो इसके अंदर है, और कुल मिला के देखो तो सकल सूरत बंदर है। ऐसे खिल्ली उड़ाए रहिसे गा, कविता पढ़ पढ़ के दोनों झन गण मन ह। विष्णु भगवान ला नारद जी श्राप दे दिस कि जाओ तुम भी राजा के रूप में जन्म लोगे और नारी के विरह में तकलीफ पाओगे। ये नारद जी के श्राप के कारण भगवान ला राम रूप में आना पड़िस। तो ऐसे करके चार कल्प के कथा ल भगवान शंकर संक्षेप में, कोनो ल विस्तार में माता पार्वती ला सुनाए। हे राजा राम तेरी आरती उतारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। आरती उतारूं तन मन धन वारूं। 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 हे राजा राम तेरी आरती उतारूं। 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 कनक सिंहासन राज तिजोरी। कनक सिंहासन राज तिजोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। युगल छवि को सदा निहारूं। युगल छवि को सदा निहारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। चरणों से निकली है गंगा प्यारी। चरणों से निकली है गंगा प्यारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। उन चरणों को सदा निहारूं। उन चरणों को सदा निहारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। आरती हनुमत के मन भावे। आरती हनुमत के मन भावे। राम आरती शिव नित गावे। राम आरती शिव नित गावे। सुन सुन मैं निज जन्म संवारूं। सुन सुन मैं निज जन्म संवारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। हे राजा राम तेरी आरती उतारूं। आरती कीजै हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। आरती कीजै हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। कंचन थार कपूर लौ छाई। कंचन थार कपूर लौ छाई। आरती करत अंजना माई। आरती करत अंजना माई। जो हनुमान जी की आरती गावे। जो हनुमान जी की आरती गावे। बसि बैकुंठ परम पद पावे। बसि बैकुंठ परम पद पावे। बसि बैकुंठ परम पद पावे। आरती कीजै हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। आरती कीजै हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। आरती कीजै हनुमान लला की, दुष्ट दलन रघुनाथ। प्रणवौं पवन कुमार खल बन पावक ज्ञान घन। जासु हृदय आगार प्रभु बसहि राम सर चाप धर। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम रण करकस राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। लखन सिया रामचंद्र की जय। नारियल तोड़ के प्रसाद बना। अउ कइसनो जब पइसा बाहिर आवे ना, तो कई पइत मुड़े रहे, वो पूरा विश्व के नक्शा तैयार हो जा रहा है। हाँ। महतारी के चरण कमल में सादर प्रणाम करत हूँ। लखन श्री रामचंद्र की जय। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। चैत महीना उज्जर पाख, मंगल नवमी आए हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। चैत महीना उज्जर पाख, मंगल नवमी आए हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, प्रभु ला बेटा पाए हो। कोन मुँह ले करिन बड़ाई, कहत शेष हारे हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, अवधपुर ला तारे हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, अवधपुर ला तारे हो। कोन मुँह ले करिन बड़ाई, कहत शेष हारे हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, अवधपुर ला तारे हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, अवधपुर ला तारे हो। कोन जन कौन जनम मा का पुण्य कमाएन हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, दरस हम पाएन हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, दरस हम पाएन हो। कोन जनि कौन जनम मा का पुण्य कमाएन हो। बहिनी धन हे कौशल्या रानी आज, दरस हम पाएन हो। ललना धन हे कौशल्या रानी आज, दरस हम पाएन हो। देव किलकारी तोरे भजन होत है, सुनहु वीर हनुमान। राम लखन सिय जानकी, सदा करहु कल्याण। बाजा बाजे गह गह, भरद्वाज मुनि व्यास। देवता सब आश्रम गए, शंभु गयो कैलाश। कौनो के धन धाम है, कौनो के परिवार। तुलसीदास गरीब के, सीताराम आधार। तीरथ पावन सकल मिले, हरहु मोर अज्ञान। रामायण वैकुंठ है, विदा होत हनुमान। जय श्री सीताराम के, जय लक्ष्मण बलवान। जय कपीस सुग्रीव के, असकट चले हनुमान। आज कथा इतनी भई, सुनियो संत सुजान। जो जन जहाँ से आए हो, तहाँ तहाँ करहु प्रयाण। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन। निज जन जानी राम मोहि, संत समागम दीन। बार बार बर माँगहूँ, हरषि देहु श्री राम। पद सरोज रन पायनी, भक्ति सदा सतसंग। मैं तोला बंदहूँ कौशल्या महतारी। मैं तोला बंदहूँ कौशल्या महतारी। तोर कोरा मा राम खेलत हे। तोर कोरा मा राम खेलत हे, दे दे के किलकारी हो। मैं तोला बंदहूँ कौशल्या महतारी। मैं तोला बंदहूँ कौशल्या महतारी। ललना तोरी झूला झूले तोरे पलना मा ओ। ललना तोरी झूला झूले तोरे पलना मा ओ। लखन सिया रामचंद्र की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। गोस्वामी तुलसीदास की जय हो। बोलो भाई सब संतन की जय, अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय, बस्ती नगर की जय, ग्राम देवी देवताओं की जय, यज्ञकर्ताओं की जय, यज्ञ भगवान की जय, श्री गणेश भगवान की जय, स्थान देवता की जय, श्री रामायण गंगा की जय, श्री शीतला महामाया की जय, श्री ठाकुर देव महाराज की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। सकल समाज सब सीताराम। हर हर महादेव शिव शंभो। बोल राजा रामचंद्र की जय, गणेश भगवान की जय। पावन कथा प्रसंग सुना रहे थे आदरणीय श्री गुरुजी रोमित ध्रुव जी। आपके कथा, गायन, व्याख्यान और हारमोनियम से आह्लादित होके हमारा जीवन धन्य हुआ और हमारा पावन ग्राम बरबहरा, बरबहरा की हर मिट्टी, हर कण आज राममय हुई। इसके लिए हम समस्त ग्रामवासी आप सब आभार प्रकट करते हैं। इन्हीं मान सम्मान के साथ हम और हमारी आयोजक समिति आपको इस मंच में मंचासित किए थे, उन्हीं मान सम्मान के साथ हम आपको इस मंच से सादर विदाई संप्रेषित करते हैं। और भगवान राम से बस यही कहेंगे कि आपके जीवन में हमेशा वो खुशियां आए, हमेशा वो अय्याम आए, हमेशा वो पैगाम आए, जहां भगवान राम के नाम के साथ, बाबा गोस्वामी तुलसीदास के नाम के साथ, आपके ग्राम टोनाटार के साथ साथ आपका नाम हिंदुस्तान के हर कोने कोने में हो, यही हम चाहेंगे। एक बार चलिए, जितने भी हैं, जोरदार ताली हो जाए आदरणीय श्री रोमित ध्रुव जी के लिए, जो कि टोनाटार, जिला बलौदाबाजार, 175 किलोमीटर की दूरी को तय करके हमारे ग्राम बरबाहरा तक पहुंचे हैं। इसके लिए हम कोटिशः धन्यवाद ज्ञापित करते हैं। साथ ही महासमुंद जिले के आन बान शान भाई कमलेश साहू जी, जो कि कमलेश भैया आए हैं, आपका भी हम अभिनंदन करते हैं। लीजिए, साथ ही साथ आसपास के भी जितने भी श्रोतागण आए हैं, आप सभी को भी हम दिल से धन्यवाद ज्ञापित करते हैं। आदरणीय भाई गोलू सोनी, सोनी स्टूडियो गरियाबंद, आपका भी हम आभार प्रकट करते हैं। साथ ही साथ हरदी से भी आए हुए हमारे आदरणीय साहू जी, सभी का हम दिल से अभिनंदन वंदन करते हैं। जय। चलिए, जाए के बेला हे, मस्त एक बार गुनगुनाते हुए, राम के नाम लेते हुए जोरदार ताली हो जाए। बोलो सियावर रामचंद्र की जय।